जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो अभी शाम के मैं करत हूँ अपन एक नया ब्लॉग की शुरुआत, डेली ब्लॉग। संगवारी हो, वीडियो अच्छा लागी तो लाइक जरूर करू, कमेंट करू, शेयर करू, और हाँ, चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब कर लू मोर चैनल राज रानी सीजी ब्लॉग और मोर दूसरा चैनल राज रानी सीजी शॉर्ट्स। चलो वीडियो के स्टार्ट करथन। मैं नीचे आ चुके हूँ, अब एती म्याऊं ह काला खात हे, तो चलो मला किचन में चलथन, का बनात हे दिखात हूँ आप मन ला। ओह, ये देखो का बनात हवे, आलू भजिया, आलू भजिया बनात हवे संगवारी हो, आप मन ला पास से दिखा। ये आलू एती तलात हे, अब एती बन चुके हे, अब एती ये बेसन हरे, तो आलू भजिया बनात हे आज। ये देखो पद्मनी बनात हे जगह आलू पकौड़ा, आलू भजिया। कौन कौन ला पसंद हे बताहू जरूर कमेंट में। तो चलो बने रहो ब्लॉग में, चाय वाय पिए के बेरा हो गए हे संगवारी हो। संगवारी हो, चलो आप मन ला सूर्यांश ला दिखावत हूँ, पानी से खेलत तेला। काय करत हस बाबू? देखो, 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 मजा आथे, मजा आथे। कपड़ा भीगो तो। त भीगी भीगन दे कहाथे। पानी भरत हे कर सूर्यांश ह, अपन दादी सन मिल के। ना सूर्यांश, ओए, ओए, का करत हस? ए हे दादा, वाकई में पूरा भीग। अच्छा लागत हे। छोड़, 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 छोड़। चल बेटा, भाई के, भाई के। बस, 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 बस। देखो सूर्यांश पानी भरत हे अपन दादी सन मिल के करा। चोरो बोरो हो गे। माँ के लिए पकौड़ा। ये हरे संगवारी हो मोर पति देव बर, तो एला दे के आवत हन, ओकर बाद हमन खाबो। ठीक है, तो बने रहो ब्लॉग में। तो फाइनली मैं यहाँ पर चाय वाल धर के आगे हूँ करा खाए बर। आलू भजिया और चाय। पेपर में रखे हूँ ताकि तेल ह वो हो सके करके। संगवारी हो, तो बैठे हो मैं करा, चाय नाश्ता चलत हे मोर, और वीडियो ला कर दे मैं थोड़ा फास्ट फॉरवर्ड में, ताकि आप मन असकटाओ मत, स्किप मत करो करके मैं ही स्पीड कर देथों वीडियो ला, है ना। तो शाम के टाइम तो सब कोई ला भूख लागथे, अउ अब दिन भी बड़े हो गए हवे, तेकर सेती दोपहर के खाना खाए रहे तो शाम के सब के भूख ही लागथे संगवारी। तो चलो ब्लॉग में बने रहो। अभी हो चुके हैं खाना पीना बनाए के टाइम, तो चलो सब्जी वब्जी काटथन। अब एती चावल रखा चुके हैं, चावल बनाथे, तो चलो ब्लॉग में बने रहो। तो खाना पीना बनाए के तैयारी चलत हे, सब्जी उब्जी काटत हो मैं ह ए जगह बैठ के संगवारी हो। वीडियो थोड़ा स्पीड में लग गे हवे आप मन बर, तो आप मन कमेंट में बताओ कि मैं ह का सब्जी सुधारत हवं, मतलब काटत हव बनाए बर तेला। तो सब्जी मोर कटा गे हवे, अभी मैं काटत हव टमाटर। अब टमाटर भी थोड़ा काट लेथन संगवारी हो, ओकर बाद पूरा सब तैयारी हो जही, तो फिर खाना बनाहूँ मैं ह। ओकर बाद खाना बनाए के बाद थोड़ा देर बाद मिलहूँ आप मन ला, तो चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, खाना पीना बन के हो चुके हैं पूरा रेडी। मैं बनात बनात वीडियो नहीं बना हो, तो चलो चलथन अभी ऊपर में, बहुत ज़्यादा गर्मी लागत है, थोड़ा हवा खाबो। दरवाजा बंद कर दो। कैसे लागत है? मस्त लागत है। तो देखो संगवारी हो, कंघी करत हो मैं, हाँ। कंघी। एक नवा कंघी। नवा कंघी का तो। हाँ। आ खजवावत मुड़ी की जबरन के बहाना मारथे ना। नहीं, वही बहाना रोज रोज ना। देख, सच्चाई में बतात हूँ, मुड़ी में जुहा हो गए है, जुहा निकलवात है। वैसे कुछ बस गर्मी के कारण सिर खुजलात है, डैंड्रफ हो गए लगत है बहुत ज्यादा, तेकरे कारण। तेला बोलत हो मोर सिर ला, एमा हाथ पैर खुजलाए करे, तेमा मोर सिर ला ऐसे ऐसे कर दे करके, तय हा नौटंकी लगात हे करा। ऐसने काकर का कमेंट करके जरूर बताओ। ई ले रहीस ना, गर्मी के दिन में काम आही इसी मुड़ी खजवाए। बस ये इसने मस्त ऐसे बताओ, हाथ से नाखून से ऐसे से नहीं करना चाहिए, जेकर से ना कट जाथे, कट लग जाथे। ई कारण से एमा करे ल बोला ये भी एकदम ये टाइप से एकदम हल्का हल्का करे लग। हाँ, नहीं, अच्छा से, अच्छा से चला आधा घंटा ज्यादा हो गया मोला। अच्छा, 5 मिनट नहीं होय, आधा घंटा बोलता, झूठ झूठ बता मत, है ना। मोर संगवारी मन सब्बो चीज ला जाना, तो नौटंकी ला पूरा। अच्छा से और नौटंकी जाना जाना है। मोर नौटंकी नहीं, साथ में तोरो नौटंकी जाना थे। चल जल्दी से कर। चल, हो गया, हो गया भाई। अउ कर ना, अउ हो गया ना जी। संगवारी हो, देखो। संगवारी हो, जुआं निकाल के दे, हाँ। हाँ, चल ले दिखा। अगर एक जुआं निकाल दिही ना एक ठन भी, तो एला इनाम मिलही, इनाम, रुक, रुक, रुक। इनाम मिलही, इनाम। दिखा दो ना। हाँ, ले ना, दिखा तो बोलथे, देखबो, देखथन। चलो, आप मोला दिखा देथन। ले चल, दिखाथन। का सच में जुआं निकाल सकथे मोर सिर से? काबर कि मोर सिर में जुआं हेच नहीं है संगवारी हो, तो कहाँ से निकालही है? हवय, हवय। ले चल, निकाल के दिखा हमन ला। ये देखे। ये दे दे, चटके। हाँ, ले दिखा, निकाल के दिखाओ मेरे को, है ना? ये हवय कसम से, ये हवय, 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 रुक, रुक, वीडियो ला रख रही, रुक, देखा ना। ए दादा, अच्छा, इसका बहुत बड़ा शर्त है, मतलब कोई ये नहीं ये ना। दे, ये देखो। दिखा, दिखा। ये दे, ये दिखा, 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 दिखा ना। ये देखो संगवारी हो, ये दे, ये दे, दे, दे। तब तो बिकट खजवात रहिस का जी। देखे, सहीच में निकाल दिस यार। ए, देखे, मैं कहे हों ना, हाँ। ये देख, तोला मार के घलोक दिखाथंव। ये दे। दादा। जुआं हो गए हे, जबरन के होशियारी मार, दिखा, तबे खजवात। मैं बिकट टाइम से मोर सिर बहुत खुजलात रहिस, तेला बोले हों, मोर सिर में थोड़ा से ऐसे ऐसे चला दे बहुत ज्यादा, तो यार देखे लग गए जुआं और सही जुआं मिल गया फर्स्ट बार। नहीं तो मोर, मतलब, पहली शादी से पहले एक बार ऐसी हो जात रहिस थोड़ा बहुत, लेकिन अभी शादी के बाद है फर्स्ट टाइम हरे, मोर में कभी जुआं उआं नहीं होत रहिस। संगवारी हो, कैसे हो गए, गर्मी के कारण हो गए लगत है। देख तो जी, तीन चार ठन निकाल, ओकर अउ ओकर भाई बहिनी मन होही। ये दो है। हैं? का कर? ये दे। वो दे, अउ निकल गेला। सही में रे, पक्का? अरे, अरे। ये देखो संगवारी हो। नानकुन है एकदम, लेकिन लइका। कोपती हरे का जी? हाँ, लिख के नहीं है सन, ओकर लइका सन निकल गइस। ये देखो, अरे पहली बार इसने हो गए, देखे ना, मैं ला मजाक से बोले हों, देख तो जी के अबे सही में जुआं निकाल दिस। अच्छा होइस, एला बोलने वाला रहे हों कि तोला इनाम दूँ करके, नहीं बोले रहे हों, अच्छा होइस। तो ऐसे समझ के रखे था। सहीच में दादा, तभे बिक्कट टाइम से मोर सिर ह बहुत ज्यादा खुजलात रहिस हे। अब मैं गर्मी के कारण है पसीना कर, लेकिन एक ठन जो रथे ना, वही ज्यादा परेशान करथे। अब एके ठन रहिस, अउ कोई, लेकिन ओकर भाई बहिनी मन जी, ओकर परिवार वाला मन। देख चल, आपो मन देखो। अब अभी कितना टाइम होवत हे? रात के टाइम हरे, रात के हंसी आत मोला बहुत ज्यादा। चल भाई, काली देखो जा। सुबह कन? हाँ। आओ, ले चल, ठीक है। तो वीडियो आप मन ला कैसे लागिस हे, कमेंट में जरूर बताओ। अच्छा लागिस हे तो लाइक करू, कमेंट करू, शेयर करू संगवारी हो, और चैनल में नवा आए तो सब्सक्राइब करू मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग और दूसरा चैनल राजरानी सीजी शॉर्ट। तो मिलथों नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट संगवारी हो।